मरता ही तो मरता जा मिसाल दे। हमेशा ना मुझे लुढ़कर ना थो गे सगी। दुश्मन साईं मां तो के चढ़ी के नहीं कोनी दस। बाकी तो तपश न कर। नशा माता जो दोस्त तू कहते को मारे I love you I love you। तो के जुर्रत की थी मां के जो हाथ बंद गया। गोली हूं ना बस चलो साईं। अरे तुम मरी न रे। इंस्पेक्टर हिनमल जो हिनमल मूं वटि तव्हां पहुची वञो, मुंहिंजो तमामु तव्हां में कमु ज़रूरी आहे। हा हिनमल जो हिनमल।
माशाअल्लाह, खुदा हाफिज। तू ओ माय गॉड, आखिर आहे केरु जेको हिन शहर में ही चौथो खून थो करे? सर केसी ताईं खून कंदो, नेठ हिकु न हिकु ॾींहुं कानून जे कब्ज़े में अची वेंदो। ऐं जंहिं ॾींहुं बि कानून जे कब्ज़े में आयो न, उन ॾींहुं सरेआम फाई जे फंदे ते पहुचाईंदोमांसि। आखिर छो सिंध जी सूंहं खे निधाइण था चाहिनि? छो मिटी माउ खे मिटीअ में मिलाइण था चाहिनि? सर मिटीअ में त मां उन्हनि खे मिलाईंदसि जेके इन सिंध धरतीअ खे मिटीअ में मिलाइण जी कोशिशि कंदा। आखिर छो हिकु ई माउ जा पुट थी भाइरनि जो खून कनि? हीअ सिंध असांखे सुकून करण जे लाइ मिली आहे, साड़ करण जे लाइ न। हीअ सिंध त असांजी जन्नत आहे, छो था हिनखे दोज़ख बणाइनि? सर सिंध असां सिंधियुनि जी जीजल आहे, जेको हिन जीजल जीअ खे रुकाईंदो मां हुनजे मथां कहर बणिजी काठ जी आंच किरंदुमि। इहो मुंहिंजो वाइदो आहे तोसां सर। वेल डन ऑफिसर, वेल डन। अगरि इहा रत जी गर्मी हर सिंधी नौजवान हुजे त कुंवार जीअं सजायल असांजी हिन सिंधड़ी जा को बि ज़हर नथो लाहे सघे। तूं हिनखे पोस्टमार्टम करा। को सिंध धरती जो दुश्मन, समझ तो आमिर जो दुश्मन।
जेको सिंधी ॿोली जो दुश्मन समझ तू हो आमिर जो दुश्मन। हाँ वो आमिर जो दुश्मन। दुश्मन नेठ नमूने मरण जे लाइ पंहिंजो पाण ई हलियो आहे। माना त मौत तोखे वेहण कोन ॾिनो जो आमिर जे इलाइक़े तरफ़ रुख कई। मरण खां अॻु में अखियूं खोले ॾिस त ही तुंहिंजो न मुंहिंजो इलाइक़ो आहे। मता पंहिंजो इलाइक़ो सम्झी पेर अॻिते वधाई टंकियूं कटियल हूंदई ऐं हा मता गोलियुनि सां परोणजी वञी छो त आमिर पंहिंजे दुश्मन खे ज़ख़्मी नाहे कंदो। मौत ॾींदो आहे मौत जे मैदान ते बीठो आहीं पोइ बि हौसला बुलंद अथई अछा बेमौत न मरी वञी। मौत त अचणो ई आहे छो त ज़िंदगी हिकु बेवफा औरत जी आव आहे। उन ज़िंदगी सां प्यार कंदड़ तो जहिड़ो कमज़ोर हूंदो मूं जहिड़ो सरफरियो बहादुर न। ॻाल्हियूं त बहादुरीअ जूं ना मर्द बि कंदा आहिनि पर जॾहिं मौत ईंदो अथनि त भॼी मैदान कंदा आहिनि ऐं हा पंहिंजी बहादुरी ताड़ियुनि जे गूंज में गुम करे छॾींदा आहिनि। मर्द ई त मर्दनि जा मिसाल ॾे औरतनि जी मेणा न ॾे। ऐं हा इहो न विसार तूं हिकु बहादुर मर्द जे साम्हूं बीठो आहीं हिजड़नि जे साम्हूं न। अगरि पाण खे ना मर्द न पर मर्द त सम्झी त पोइ कर मुक़ाबिलो त पोइ इहो फ़ैसिलो अॼु ज़रूरु थींदो। इहा कई न मर्दनि वारी ॻाल्हि त पोइ अचु मां बि ॾिसां त तुंहिंजे इन बाज़ुनि में केतिरी ताक़त आहे। आमिर ही त कमज़ोर आहे कमज़ोर जे ॿाहिरि में कहिड़ी ताक़त हूंदी। कमज़ोरनि सां फ़ैसिला न आहिनि कबा इमरान। पोइ ॾिसूं तूं कमज़ोर आहीं या मां।
तो आ ॾिस के कम जो ई कोने को कपड़ा धो त झग करे ई कोन तो भई थान जो साबुण जेको आ उहो वट कभी थान साफ़ त नथा थियन सागा थान ते चुटा लगा पिया आहिनि केड़ो सर्फ निकतो आ केड़ो साबुण निकतो आ समझ में गाल कान थी अचे ऐं बाथरूम धोण जो कोने छा चंदा त सड़ी आ हाट पाट ला छा खा चवन हाँ। उहो सुठो कोन निकतो हाणे गणती न कयो हाणे गणती न कयो ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे हे अलमती ना केमिकल रेशम जो जमाली मरूम जी गिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो आहे उते सॼो सामान आहे कहिड़ो कहिड़ो तव्हांखे ॿुधायां थो ॿुधियो हैंड वॉश अथव हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव गेंडी साफ़ कबी सूप अथव बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे हाई क्वालिटी फिनाइल फर्श साफ़ कयो हा मतिलबु ॿूथ खे त पियो रोड जी वञेव न सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी नॉर्मल क्वालिटी वारी बि अथव कपिड़नि में थाम में शीशनि खे धोअण लाइ शाहीन अथव वाई नई शइ आहे हा शाहीन जे नाले सां सर्फ गोल्ड अथव सर्फ सिल्वर आहे ब्लीच आहे लेमन मिक्स आहे सम्झो था न अछनि कपिड़े जा दाग लाईंदो ब्लीच लेमन मिक्स डिश वॉश जेको इहो त थाम आहे साफ़ करण जे लाइ तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव वठे सघी थी दादा ॿुधायां अदा दोस्तो मुंहिंजा भाउर मूंखे ख़बर आहे वठी त कोन आई असां वठण लालू खां पैसा त वठी था न दोस्तो एड्रेस ही नंबर नोट कंदा एड्रेस आहे रेशम जमाली मरो वारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिलो सर्फ साबुण हे हो ॿियो सभु कुझु मिले थो इहे नंबर त 03138562 सिंधी में ॿुधायांव ॿुड़ी 313856262 शहर खां सस्तो ॿुधाईंदे हा शहर खां सस्तो हा सॼे शहर खां सस्तो रियायत में हा हा सही आहे सुभाणे वञी वठी अचिजांइ सुभाणे मां वठी थो अचां पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण पोइ तव्हां ॾिजो ठीकु आहे वठी तुझे चेहरे ते धक जा निशान तुझे जिस्म में सत न है या तू कमजोर आहीं जो तुझे चेहरे ते धकन जा निशान आहिनि असांजो पालियल शयूं कॾहिं बि कमज़ोरी जी पोशाक नथो पाए सघे ॿुधाए त हिन इलाइक़े में कंहिं कुता पालिया आहिनि हेड़े वारे शींहं जे मथां हमलो कयो अथनि ऐं असांजी ताक़त खे कमज़ोरी जी चादर में वेढ़े हर साल मोकिलियो अथनि न चाचा सही न असां ताक़त चवे त तेज़ तूफ़ान आहियूं जन चपलनि जे विच में बि डार विझी छॾिया हिन इलाइक़े में त छा पर हिन दुनिया में बि नाहे पैदा थियो जेको असांजी ताक़त खे कमज़ोरी जी चादर में वेढे त कोई असां तुंहिंजे चेहरे ते धकनि जा निशान ॾिसी छा सम्झूं दुश्मन जी बहादुरी या तुंहिंजी कमज़ोरी ॿुधाए कंहिंसां मुक़ाबिलो थियो आहे अगरि कंहिंसां मुक़ाबिलो थिए हा त हुनजो लास्ट 4 पाउंड वारी खट ते लुॾंदो अचे हा ॾिसां भेण ही ॿारनि जी रांदि न आहे जंहिंखे को नज़र में मिटाए छॾी छा तो कॾहिं समुंड में ॿेड़ी हलंदी ॾिठी आहे उहा ॿेड़ी किनारे सां न लॻंदी हीअ तुंहिंजी ग़लतफ़हमी आहे अमर तो कदा समुंड जे किनारे ते भी समुंड जी छोली ॾिठी आहे ऐं उहा छोली जॾहिं किनारे सां लॻंदी आहे उन छोली में कांच हूंदो आहे ऐं उन मां साफ़ ज़ाहिर आहे त तुंहिंजे चेहरे ते रत जा दाग आहिनि वधीक इंतज़ार न कराए आमिर किथे थी तूफ़ान बणिजी उन ॿेड़ीअ जा सिर न टोड़े छॾियूं ॿुधाए आखिर उहो असांजो दुश्मन कहिड़ो आहे पर मां तव्हांखे कीअं सम्झायां त बस असांखे सम्झाइण जी कोशिश न कर छो त असां ॿियनि खे सम्झाईंदा आहियूं बस चाचा बस ये लफ़्ज़नि जा तीर न आहिनि मथां किथे असांजो अंदरि रतो छाण न थी पवे ऐं मां छा कंदे तूं आख़िर ॿुधाए छा कंदे तूं गुजार पंहिंजा बंदि सुगड़नि जा तूं थो टोड़ी न था न ही गुजार तो न पर हक़ीक़त आहे त छा
माना तो दुश्मन वार करे हाँ वार करने वालों जिंदा ही न बचंदो अचो मुसा असांजी हवेली जे मथां को बि पखी पर त छा पर चिकाट करे नाहे गुज़रंदो त पोइ असां पंहिंजे दुश्मन खे कीअं माफ़ कंदासीं? या सोट असां कॾहिं पंहिंजे दोस्तनि खे माफ़ नाहे कयो। हू त असांजा दुश्मन आहिनि ऐं हुननि कारीअ नांग सां मार वटकायो आहे। कारीअ नांग जेसिताईं पंहिंजे दुश्मन खे ॾंगींदो न आहे तेसिताईं चैन सां नाहे वेंदो को शक। असांजे कानून जे किताब में रण में माफ़ी जो लफ़्ज़ आहे ई कोन त उन्हनि खे किथां माफ़ कंदासीं? हुननि पंहिंजी मौत खे पाण दावत ॾिनी आहे। ऐं हा असां उन्हनि जे जिस्म ते बाह जा पठा वारे छॾींदासीं। अच्छा ही आहे असांजे रत जो रंग। छोटे असांखे त पंहिंजी रत जी ख़बर न हुई। इमरान के मौत कयो आहे जो आदम खोरन सां पेर विधो आहे। उहा कहिड़ी माउ आहे जंहिं बहादुर पुट ॼणियो आहे। कंहिं तुंहिंजे जिस्म ते ज़ख़्म ॾिना आहिनि। असांजे जिगर जे टुकड़े ते हमलो करे कंहिं असांजी ताक़त खे लश्कारियो आहे। अदा कॾहिं कॾहिं दुश्मननि खे बि दिलि ते ई विहारबो आहे ऐं हा दिलि पाण ई चवंदी आहे उनखे सज़ा ॾियण लाइ। सज़ा त हुनखे ज़रूर मिलंदी छो त हुन पंहिंजी ज़िंदगी जा ॾींहं पाण फुटाया आहिनि। ॾींहं त हुन कमीने जा मां फुटाईंदुसि छो त हुन मुंहिंजे भाउ ते हमलो कयो आहे ऐं मां मुंहिंजे ख़ानदान ते हमलो कंदुसि। अदा तव्हांजे हूंदे असां ते केरु थो हमलो करे सघे? मां ताक़त जी तलवार सां हुनजो कंध कटे हवेली जी चौदीवार ते टंगे छॾींदुसि। इमरान जल्दी ॿुधायो हिन कमीने जो नालो मतां किथे असांजी ताक़त जो कारो तूफ़ान हिन शहर जा कख पन न साड़े छॾे। जल्दी ॿुधायो इमरान जो नालो जंहिं शींहं थी शींहं ते हमलो कयो आहे। अदा शींहनि जो मुक़ाबिलो शींहनि सां ई थींदो आहे पर इमरान बस बस को शक। यारा में चपन ते मुर्ग अखियुनि में चमक दिल ॾाढी ख़ुशि अथई। छा ॻाल्हि आहे? हा यार कालोंदाहीअ में बरंदड़ ॾीओ ऐं गुल जो गुलदस्तो मूं ॾिठो जंहिंजी चूह जवानी हरणी चुड़ हलण ऐं हज़ारनि तारनि जे विच में चंड जीअं चेहरो चिमकाए मुंहिंजी दिलि खणी वई आहे यार। ॿुधो ॿुधो यारो यारा सारे खे इश्क लॻो अथव। हा यार इश्क बेड़ो जो न कंहिं ॾिठो ऐं न कंहिं ॿुधो। पर यार आमिर जो ख्याल कजाए त इश्क ॾाढी इबरतनाक ऐं मिठो ज़हर। अरे यार छा बोझे पर मूं त पी छॾियो। ॿुध भला हुन राणीअ जो नालो छा आहे? भला हुनजे ज़ात पात जी ख़बर थी या न यार उनजे ज़ात पात जी का बि ख़बर न आहे पर सियाणनि चयो आहे इश्क न पुछे ज़ात पात जी ख़बर न आहे त ॼाणी वाणी बाहि जे मच में हथ न विझ। उनजे मुख कूं में कुरान सम्झ बैठा उनजे घर को में काबा समझ बैठा। रब बख्शे न बख्शे ये रब दी है रजा पर मैं यार को सजदा कर बैठा। सियाणनि सच चयो आहे त इश्क दीन ईमान छॾाए दोस्त संगत छॾाए। अॻु ॿुधोसीं अॼु ॾिठोसीं यार। यार हू खिली खिकारे मुंहिंजे दिलि मथां इश्क जो अक्स छॾे वई आहे ऐं मूंखे त मजनू बनाए वई आहे यार। क्या आमिर औरत सां इश्क जो वेर न विझ।
कोन बची सघंदे। जेके झेड़ा झगड़ा ऐं फसाद थींदा आहिनि न, सभिनि जी जड़ औरत आहे। औरत खे ठाहे त ख़ुदा बि परेशान आहे। हाँ यार, औरत त खपरो अथई। गलत, सरासर गलत। गलत आहे उहो इंसान जेके औरत खे गलत थो सम्झे और जो लासी शान ऐं मान मथां रखियो आहे। गलत आहे उहो इंसान जेको औरत खे गलत थो सम्झे। अरे यार यार, औरत माउ जे रूप में त पहिरें नेठा जन्नत जे भेण जे रूप में त सदन खां वठी जेका भाउ जे मथां क़ुर्बान थींदी आई आहे, जे धीअ जे रूप में त हर पीउ जे रहमत, जे ज़ाल जे रूप में त घर जी सूं ऐं मर्द जी इज़त, जे मोहबत जे रूप में त मेण जंहिंसां तो मूं ऐं तो जहिड़ा मर्द मोहबत करे था सघनि। मां ग़लति सम्झंदो आहियां उन्हनि मर्दनि खे जेकी औरत खे ग़लति था सम्झनि। हा, जेकी औरत खे ग़लति था सम्झनि। पंहिंजी ज़िंदगीअ खे गौर सां ॾिठो ऐं पंहिंजे दिमाग़ में 100 दफ़ा मुंहिंजो ख़ौफ़ यादि न कयो। असांखे ख़बर पई आहे त तूं लाठ जे डुंगरनि जो दाता आहीं ऐं हा, असांजे दोस्त सां दुश्मनी छॾे ॾे। दुश्मन खे माफ़ करणु आमिर जे उसूलनि ख़िलाफ़ आहे, पर तूं असांजी दुश्मनी जे विच में सड़णु छो थो चाहीं? साड़ींदासीं असां तोखे, छो जो तो असांजे दोस्त सां दुश्मनी जो ऐलान कयो आहे। असांजे दोस्त सां दुश्मनी छॾे ॾे, छो त असां यारनि जा यार आहियूं ऐं दुश्मन जा दुश्मन। जे तव्हां दुश्मननि जा दुश्मन आहियो त पोइ मूंखे तव्हां जी क़बर खोटणी पई। माना त तूं कोन मुड़ंदे। जेकॾहिं तोखे क़बरनि खोटण जो शौक़ु आहे त पोइ हिन क़बरनि में तोखे दफ़न कंदासीं। तू आखिर भला जिंदा ला छके ध्यान थी जाए न चाचा, बाबा को पोइ तव्हांजो ई त सहारो आहे। मूंखे ऐं अदा खे तव्हां ई त पालियो आहे। अथी ॾाढी बुख लॻी आहे। हा, इजो ई थी मामा निकरी असां। तुंहिंजो पैगाम मिलियो सो हलियो आयसि। सोचुमि त वञी दुश्मन जी दावत खाई अचां, त मुंहिंजो दुश्मन दादलो दिलि में करे तोसां मिलण लाइ बि दिलि बेताब हुई।
दोस्तों लगे तो मुझे दुश्मन के बाजुअन में ताकत ना रही या तो मैं विढ़ण जी सघ ना है। इमरान जैसी ताई दुश्मन जो घाटो ना भंजंदो तेसी ताई जंग चोटी वेंदो आहे। तो पर ठीक है तो के जंग चोटण जो एतिरो ही शौक़ आ अगर विढ़ंदे मुखे मारे वए ते पिस्तौल जी 6 गोलियों मुझे सीने में हण जाए। अगर हाराए वए तो 6 गोलियों तुझो सीने में हणंदुसि। त पोइ ठीक आहे असां ॿिनि जे विच में केरु बि न ईंदो जेको बि ईंदो गोलियुनि जो शिकार थींदो। हीउ इलाइक़ो न तूं चओ आहे न मूं चओ आहे। ऐं हा हिकु ॻाल्हि यादि रखजांइ सिज लहण में बाक़ी 3 कलाक आहिनि। अगर इन्हनि 3 कलाकनि में मुखे बेहोश कई 6 गोलियूं मुझे सीने में पे धड़क थी मारियूं हलियो वञाए। अगर सिज लहण खां अॻु या पोइ तोखे मूं बेहोश कयो 6 गोलियूं दोस्तों दुश्मन जे सीने में हणंदुसि। कबूल आहे कबूल आहे। दिल टूट पोसीड़े तू छोड़ हलिया वैसी तू यार फांसी आओ खुदा जो कसम अॻे वारो दौर भलो माण्हू वाशरूम मां थींदो त मिटीअ सां हथ मले हथ साफ़ करे छॾींदो ऐं जेका तो थावनि खे जेका इन छा हूंदी जेका बाहि ॿरंदी उनजी खाक सां धोईंदा हुआसीं अच्छा थींदा। हाणे जी थावनि जो साबुण ऐं इन हथ धोअण जो वाला कहिड़ा इहे निकिरी पिया आहिनि हैंड वॉश ऐं जेका तो फर्श धोअण लाइ बि ऐं सही कपिड़नि धोअण लाइ बि असां त वठी थकिजी पिया आहियूं। रिश्वत मिले कोन थी पघार मां पूरी कोन थी थिए रोज़ मां डंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि। हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां मूंखे त ॻाल्हि सम्झ नथी ख़ुदकुशी करे छॾिया साहब हाणे तुंहिंजो मसलो हल थी वियो आहे। कीअं मसलो हल थी वियो हिन महिल डंडो खयो मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं हाणे हाणे त अलाए कहिड़ी कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे वरी वॾियूं बोतलूं भरियूं हे ॾिस न हे ॾिस वाह वाह मतलब ये सब खुलियल आयो आहे। हा वाह वाह माना हे सस्तो सामान साईं अलमदीना केमिकल हिते खुलियल हैंड वॉश डिश वॉश हार्पिक ब्लीच फनाइल सर्फ ऐं सूप राब्ते लाइ 03138562
तव्हां सभिनीनि खे मारे पंहिंजी दुश्मनी जी हेठि ॾेई कयो पर न मां पंहिंजे दुश्मन खे आज़ाब ॾेई मारींदो आहियां। आज़ाब त अॼु मां तव्हांखे ॾींदुसि छो जो मुंहिंजे मन अंदर में दुश्मनी जी बाह विसामी वेंदी। तूं छॾी चाचा, मां तो हिननि जे सीने में गोॾो हणी सिंध जो नक्शो थो ठाहियां जी को बि दुश्मन असांजे साम्हूं न अचे। साम्हूं त अॼु मां तुंहिंजी मौत खे आणींदुसि छो जो असांजा बंदर बरकनि पिया तव्हांखे मारण लाइ ऐं अॼु तव्हांखे मारणो पवंदो को शक। असांखे मारण तव्हांजे वस में न आहे, असां त अॻे ई तव्हांजो खून जा प्यासा आहियूं। भले बंदूक तुंहिंजो ठका के सियाणे सच चयो आहे त गोवा खे कॾहिं खुटी बोले शिकारनि जा घर। ऐं तव्हां असांजी नज़र में उहे बुज़दिल आहियो जेके बंदूक जे ठका ते भॼी मैदान कंदा आहिनि को शक।
वरदान तो असां ज़रूर कंदासीं पर तव्हांखे मारे तव्हांजे रत जो खुलियल अखियुनि जा ख़्वाब रहिजी न आहिनि ऐं तव्हांजा इहे ख़्वाब रहिजी ईंदा मुंहिंजा दादला दुश्मन न दुश्मन न असांजे अखियुनि कॾहिं पूरा ख़्वाब न आहिनि ॾिठा ऐं न असां पंहिंजे अखियुनि खे को पूरो ख़्वाब ॾिसणु चाहियूं था छो त असां जूं अखियूं रत सां भरियल आहिनि रत जा दरिया गज वहंदा छो त साम्हूं दुश्मन बीठा आहिनि असीं पंहिंजे अॻियां पोयां मौत जो सामान कयूं था वतूं तूं कहिड़ी तो मौत जी धमकी ॾी दुश्मन साईं मौत ॾियणो जेको इब्तिलाक हूंदो अॼु असां पंहिंजी दुश्मनी जी बाहि भरींदासीं बेवन शमशेर खान तव्हांजी दुश्मनी जी बाहि में केतिरा ई ग़रीब ऐं मज़लूम मरी सड़ी सघनि था पर मां नथो चाहियां त मुंहिंजे इलाइक़े में कंहिं ग़रीब जो घर वेॾो सड़े साड़ी दुस्त मां जिन्हनि खे असांखे साण तुंहिंजे बस जी ॻाल्हि न आहे इएं हिक ॿिए ते चार करण ते तबाहियूं ऐं बर्बादियूं थियूं आहिनि पर अमुन न तंहिं करे मां तव्हांखे हिकु सलाह थो ॾियां त दुश्मनी छॾे अॻियां दोस्त थी रहो सूबेदार साहब सुठो हिन में थी त असांजे मसइले में न अच इंस्पेक्टर ज़मीनी आसमान खे मिलाइण थो चाहीं इंस्पेक्टर साहब तूं छा थो चाहीं त असां हिक ॿिए सां हथ मिलाए ऐं असां पंहिंजी दुश्मनी जी बाहि मिटाए छॾियूं मां मञा थो त तव्हांजी पहुच आईजी डीआईजी ताईं आहे पर कानून खे एतिरो कमज़ोर बि न सम्झो इंस्पेक्टर साहिब असां कानून खे न पर दुश्मन खे कमज़ोर समझदा आहियूं अॻे ॿुधोसीं त रंडी जॾहिं पेर में छेड़ बधंदी आहे वॾी मगरूर थी वेंदी आहे ऐं अॼु अखियुनि ॾिठोसीं महिरबानी करे हितां हलिया वञो जंहिं न त मूंखे कानूनी कार्रवाई करणी पवंदी Nice to meet you. Well done. इनके जेल काल कोट में था बंद करायूस यार तो छा मसलो है उदास क्यों नहीं यार मुझे समझ में न अचे मोन छोकरी के घणई तलाश कयो आहे समझ में न तो अचे त वो मूंसां मिलंदी पला है ना यार छा वो मूंसां मिलंदी यार आमिर वो नेट कदे न करे तो मिलंदी पर मुखे तो कोन तो लगे तो वो मिलंदी ये न चो यार अला कंदो तू मूंसां जरूर मिलंदी ऐं मां उनसां पंहिंजी मोहब्बत जो इज़हार कंदुसि अरे यार असां दोस्तनि जी दुआऊं तोसां गॾु आहिनि मुबारक हो छा थियो मां अॼु तुंहिंजे लाइ ख़ुशीअ जी ख़बर खणी आयो कहिड़ी ख़ुशीअ जी ख़बर खणी आयो आहीं पहिरियां पार्टी पोइ ॿुधाईंदुसि अरे यार तुंहिंजी पार्टी थी ख़बर त ॿुधाए छा ख़बर आहे मां हुन हुसन जी देवीअ जी ख़बर खणी आयो आहियां यार छा तूं मुंहिंजे महबूब जी ॻाल्हि थो करी छा हा मां तुंहिंजे महबूब जी ॻाल्हि थो कयां तूं हर जुमे ते साईं बुखारीअ ते ईंदी आहे ख़बर अथई हू केॾी सुहिणी आहे हुनजो नालो छा आहे हुनजो नालो कोमल आहे ऐं हू
आज ही वञी उन सां पंहिंजी मोहबत जो इज़हार कयां। ऐं मूंखे यकीन आहे तूं मूंसां ज़रूरु मोहबत कंदी। चङो दोस्तो, दुआ कर यार पार्टी मोहबत जो इज़हार त करे अचां, पोइ पार्टी को यार गलत था तेरे पार्टी दे चयो न मोहबत जो इज़हार करे अचां। अरे यार आमिर दुआ कजो। आमिर हेलो तू हिते? हाँ मां दरअसल मूंखे तव्हां सां कुझु ॻाल्हाइणो उन ॾींहुं वारी ग़लती तोखे माफ़ थी कयां। सुठो पुॼे त हलियो वञे था। हलियो वेंदुसि, पर असल में मां तोखे इहो ॿुधाइण थो चाहियां त मां तोसां मोहबत थो कयां। आई लव यू। बकवास बंद कर, हितां हलियो वञ। हलियो वेंदुसि। पहिरियां तूं प्यार जो इकरार त कर। खुदा जे वास्ते हितां तूं हलियो वञ। मुंहिंजो भाउ जीअं मूंखे बि मारींदो तोखे बि मारींदो। खुदा जे वास्ते तूं हितां हलियो वञ। अॼु त मां वञां थो, पर हिकु न हिकु ॾींहुं तोखे मुंहिंजे प्यार जो इज़हार करणो पवंदो। आमिर तू अची वे। कल जैसा मोहब्बत जो इज़हार करण में हा कहीं या न? मूंखे ख़बर आहे उहा छोकिरी कॾहिं इनकार नथी करे सघे। हा की न कंदी? असांजो यार जंहिंसां हिकु दफ़ो अखि मिलाए उहा नकर करे ई नथी सघे। ॿुधाए न आमिर, हुन छा चयो? तूं चुप छो आहे? यार हुन इनकार करे छॾियो। हुन इनकार करे छॾियो, पर छो? छो तुंहिंजा ख़्यालात ऐं हुनजी सोच आम छोकिरियुनि खां अलॻि आहे। अलॻि आहे त छा थी पियो? मोहबत करणु ॾोह त न आहे। यार आमिर इन ॻाल्हि खे हिते ई दफ़न करे छॾ। ॻाल्हि खे त दफ़न करे छॾिया, पर यार सीने में रहंदड़ दिलि खे कीअं दफ़न कयां? तूं फिक्र न कर आमिर, मां सभु कुझु ठीकु करे छॾींदुसि। न यार, हाणे जेको बि थींदो न उहो मां पाण कंदुसि। कोमल खुदा जे वास्ते मुझे यकीन कर त मां तोसां केतिरी मोहबत कंदो आहियां। कोमल छो थी मूंखे एॾी सज़ा ॾी? कोमल बस अञा कुझु चवणो अथई? चवण चयल त घणो कुझु आहे। जेकॾहिं तूं मूंसां प्यार करी त मूंसां इकरार करी त। तो प्यार खे सम्झो छा आहे? मज़ाक त मां बणिजी चुको आहियां तुंहिंजे प्यार में। छो थी मुंहिंजी ज़िंदगी खे वधीक तड़पाई? कोमल तूं मुंहिंजे प्यार खे सम्झी छो नथी? बस मिस्टर आमिर बस। छो कयां बस? छो थी मुंहिंजो प्यार पंहिंजे दिल ऐं दिमाग़ मां कढाइण थी चाहीं? छा मुंहिंजो इहो ॾोह आहे त मूं तोसां प्यार कयो? मूमल मुंहिंजे मन जी राणी तुंहिंजी अखियुनि में लुड़क इहे लखनि न पर करोड़नि जा आहिनि। मां तुंहिंजी अखियुनि में चमक ऐं चपनि ते मुर्क ॾिसण थो चाहियां। आकाश हमेशा लाइ मुंहिंजा लुड़क न थो उगे सघी। छो आखिर छो हिकु दिलि थी एॾी दूरी छो थो करी? मूमल दूरी न पर मां त हर पल तुंहिंजे ख़्वाबनि ऐं ख़्यालनि में हूंदो आहियां। आकाश मूंखे हिकु पल जी जुदाई सदिन बराबरि लॻंदी आहे। आख़िर जलाई छो थो? मूमल चरी जलन असां या दुश्मन तूं मायूस न थी।
अलमदीना केमिकल शॉप। हिते खुलियल हैंड वॉश, डिश वॉश, हार्पिक, ब्लीच, फिनाइल, सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़न ऐं थावन ऐं शीशन के साफ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछन कपड़न जा दाग साफ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावन साफ करण लाइ 120 रुपया किलो। हफ्ते जे लाइ नंबर नोट करना 03138562 कीअं न थियो मायूस, सॼो ॻोठ तो ठठोलियूं करे। चवनि था केरु ईंदो आहे तव्हांजे घर, मां कंहिं जो हथ बंदि कयां। हज़ारनि माण्हुनि जूं हज़ार ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि। को चवे थो आशिक अथसि, ऐं वरी को चए थो यार अथसि, ऐं वरी को थो चए बेहारल अथसि। आकाश, ऐं तुंहिंजे करे मूंखे माण्हू हाणे रंडीर चवनि था। आकाश साहब, आहे को तो वटि जवाब? हाँ, आहे को तो वटि जवाब? ॿुधाए मूंखे, आहे को तो वटि जवाब? हाँ मूं वटि आहे जवाब। ॿुधाए माण्हुनि खे त मां आकाश जी ज़ाल थियण वारी आहियां। थियण वारी ज़ाल थी त नाही न। इहे चवंदा आहिनि मूंखे माण्हू आकाश साहब। अदा आकाश, तूं मुंहिंजी अदी सां शादी कर न। अमजद, मां तुंहिंजी भेण सां कुझु ॾींहंनि में शादी कंदुसि। अरे आमिर, तू हिते वेठो आहीं? तोखे ख़बर आहे त असां तो किथे किथे ॻोल्हियो आहे? यार हलो गाड़ी किथे एंजॉय कयूं। बस यार, हाणे घणो कुझु थियो। हलो त हली किथे एंजॉय कयूं। तव्हां सभई मज़ाक था सम्झो। माना थी जेको कुझु मां कयां थो उहो मज़ाक थो कयां। अरे यार, मूंखे मोहबत थी वई आहे। मोहबत जी ख़बर अथव या न? हाँ, मोहबत जे माना जी ख़बर अथव या न? यार आमिर, सम्झूं था मोहबत जो मतिलब छा आहे? समझी थो न? तूं त हिननि खां वधीक समझदार आहीं। छो त तो मोहबत कई आहे। मोहबत या तो बि मूं सां मज़ाक कई आहे। यार आमिर, तुंहिंजी ऐं आकाश जी मोहबत में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे। फ़र्क़ु? मुंहिंजी ऐं आकाश जी मोहबत में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे। कोमल ही मुझे दोस्त तुझी मुझी मोहब्बत में दी रात जो फर्क महसूस तो कराए। वरना मां तो सा मोहब्बत न तो कया, मजाक तो कया। कोमल ही मुझा दोस्त तुझी मोहब्बत के मजाक था समझन। छो तो मां मजाक किया या मां मोहब्बत में न तो ॼाणा। यार चरियो न थी रोई पो उन्हनि जे अॻियां आहे जेके पर्चा आहिनि। माना तो मां चरियो आहियां। चरियो मां न आहियां। चरिया तव्हां सभई आहियो ऐं मूंखे बि चरियो कंदो। छा मुंहिंजो गुनाह इहो आहे त मूं मोहबत कई आहे? जेकॾहिं इहो मुंहिंजो गुनाह आहे त इहो गुनाह मां बार बार कंदो रहंदुसि जेसीं ताईं मूंसां मोहबत जो इज़हार न कंदी तेसीं ताईं मां इहो गुनाह कंदो रहंदुसि। छो त मां हुन सां मोहबत थो कयां। पंहिंजी जान खां बि वधीक मां हुन सां मोहबत थो कयां। हा, हुन सां मोहबत थो कयां। आमिर,
ए महबूब साईं, मां तो का पैसे जी खैरात न थो घुरां, पर मोहब्बत जी तो घुरां। छो तो मूं वटि एतिरी दौलत आहे जो मां हिन दुनिया जी हर शइ ख़रीद करे सघां थो, पर छा? पर तुंहिंजो प्यार ख़रीद करे नथो सघां। छो त मां आशिक़ आहियां, अयाश न आहियां। त पोइ मां छा कयां? कोमल तूं सम्झी छो नथी त मां तोसां केतिरी मोहबत कंदो आहियां। कोमल मोहबत जे गुल खे हिन पेरनि सां छो थी लताणी? मुंहिंजो तोसां को बि रिश्तो न आहे। को बि रिश्तो न आहे त पोइ छो ईंदी तूं मुंहिंजे ख्वाबनि ऐं ख़्यालनि में? मूंखे का बि ख़बर न आहे। चरियो नथी दोस्तन के छड़े वीरानगी के दोस्त ना है समझबो। दोस्त वो भी तो मुझे दोस्त हुई। मां भी तुमसे प्यार करन तो चाया या उन जो रूह रेगिस्तान जी वीराना है जो मुझसे मोहब्बत नथी करे। शायद उनके खबर ना है तो मां उनसे केतरी मोहब्बत तो कया। मोहब्बत तो क्या? I love you, I love you, I love you, मां कोमल सा बेटा मोहब्बत तो क्या यारो? मां उनका सवा मरी विदुस, मुझे कोमल कपे, मुझे कोमल कपे, मुझे कोमल कपे। पान के संभाल यार, ये केड़ी दीवान किया? चरियो तो करती हो। चरियो मोहब्बत करण वाला चरिया ही थी विदाइन। ऐं मां भी चरियो थी वयो आहियां। इदिस मां तुंहिंजी मोहब्बत में चरियो थी वियो आहियां। हाँ, मां कोमल जी मोहब्बत में चरियो थी वियो आहियां। होश कर, होश में अच, ये पान के बर्बाद न कर। बर्बाद? हाँ, मोहब्बत करण वाला बर्बाद ही थी विदाइन। मैं तो का सिर्फ एक सवाल पूछा करण आयो है। छा मोहब्बत करण डोहा? छा मोहब्बत करण गुनाह? जो मुझसे मोहब्बत नथी करे, जेकॾहिं उनजे दिल में मुंहिंजे लाइ मोहब्बत नहीं रखणी त पोइ मूंखे उनसां मिलाई छो? उनजे करे मां पल पल जीअंदो ई मरंदो तो वता, पर वो मुझे मुर्की भी नथी निहारे। सिर्फ मुंहिंजो गुनाह इहो आहे त मूं उनसां मोहब्बत कई आहे। बस हाणे मां थकिजी पियो आहियां, पोइ वधीक बर्दाश्त नथो करे सघां। मूंखे उनजी मोहब्बत खपे। मोहब्बत तो क्या? मरदा इतनी मोहब्बत तो क्या? तू कहते ही कोमल, I love you, I love you, I love you कोमल, मूंखे छो हिन पुराणी जगह में घुरायो अथव? कोमल, मुझे दिल पर इन पुरानी जगह में कोमल खुदा के वास्ते तब तुझे प्यार मुझे खैरात में खपे। मोहब्बत खैरात में ना आहे हूंदी, मोहब्बत पाक जज्बो आहे। तो भाई छो नथी समझी मोहब्बत जे जज्बन के? छो नथी समझी त मां तुंहिंजे लाइ केतिरो तड़पंदो आहियां, रोईंदो आहियां। छो तो मुंहिंजी मोहब्बत जे एहसासनि खे नथी समझी? कमल तोखे ख़बर आहे त मां तुंहिंजे लाइ केतिरो तड़पंदो आहियां।
केतिरो रोईंदो आहियां कॾहिं तकलीफ़ थींदी आहे न सीने में कोमल न खण पंहिंजी ज़ुबान सां मुंहिंजो नालो मां त तोखे नथी चवां त मुंहिंजे लाइ तूं तड़प रो कोमल छा मर्द जे आम में गांव जो पतो के औरत वटि न आहे पर उन सां जंहिंसां शादी कंदसि कोमल मूंखे यकीन थी चुको आहे त तूं कॾहिं बि मूंसां मोहबत न कंदी खामखा मां तुंहिंजे पोयां चरन वांगुरु दीवाननि वांगुरु रुलंदो थो कोमल अंदर जी हिकिड़ी ख़्वाहिश आहे जे पूरी करींदा दोस्त समझी या दुश्मन समझी सिर्फ दफ़ो पंहिंजा पेर चुमाए खुदा जो तुंहिंजी ज़िंदगी खां दूर हली वेंदुसि हिकु आशिक़ तो खां मां बदी वई ख्वाहिश रखी है इनकार न कर जाए को मां कसम तो गुना तक परी तुझी जिंदगी में नहीं तुस मैं तुझे राह जी रुकावट बस तब बुके बेटा चुम्मा दे मैं तुझे कदमन में मां पूछी के हमेशा दफन करे चले दो इनकार न कर जाए तो के वास्तव है तंद शाबाश जो तो के वास्तव है खुदा जी खुदाई जो तो के वास्तव है हुस्न कदर नफरत जो तो के वास्तव है मोहब्बत कदर मुसा इनकार न कर जाए ठीक है मुझे मोहब्बत न रखी तो मुझे हिकिड़ो तड़पाई छा मुंहिंजो इहो ई गुनाह त मूं सां मोहब्बत कई आहे जेकॾहिं इहो मुंहिंजो गुनाह न आहे इहो तुंहिंजो गुनाह छो असांखे दिलि ॾींदो ई छो तूं असांखे एतिरो तड़पाईंदो आई छो तड़पाई आमिर मूंखे माफ़ कर दो मूंखे ख़बर कोन्हे त तूं मूंसां एतिरी मोहबत थो करीं जे करेक्टर रेडी है जेल में बस बचा नहीं कर
अमर मूंखे विसारे कोन छॾींदे न ईअं त न चो चरी तूं त विसारण जहिड़ी शइ न एतिरनि ॾींहंनि खां पोइ मस्तु तूं मिली आहे जंहिं तोखे मूं विसारे छॾियो तॾहिं उन ॾींहुं ख़ुदा मूंखे काफ़िर करे पर अॼु गॾिजी वचन कयूं त जीअंदासीं